ए राजा जी जब शादी होते रहे तो बड़ा रहुआ फरमाइश रहे कि हमरा हई है चीज चाहिए। तब जब हम रहुआ घरे आ गए बने तब हमरो फरमाइश जान ली कि हमर फरमाइश का बरहुआ। अजय भैया ई तो सही बात बा। बारात लेकर हम 500 लोग के गए रहनी, कितना हिम्मत कर मेरा रुपया अकेले घर से आ गए। हम 500 लोग के ले गए रहे पावर ऑफ तब मजबूर तबाह बनी हम किलो हई पीसना मसाला ए राजा जी ओहो हो कि होई गइल हमरो कहे वाला ए राजा जी। सही बात बा कि होई गइल हमरो कहे वाला ए राजा जी। मसाला पीसिए, मान लीजिए कि मसाला पीसने वाला हां लोढ़ा है, लोढ़ा है पर धर। हां लोढ़ा पकड़े के सीखो। लोढ़ा पकड़े के सीखी। लोढ़ा के नहीं बा ये का दुनु भइए है दे ली अब कहिया पीसबो आजे ने पीसे हम का कर आई तनी सुहेने आजे बैठी बड़ा चाकर लोढ़ा ले बड़ा हो हे दे मसाला ठीक ना। कैमरा वाले भाई तनी फोकस कर ले, कल धनंजय शर्मा जी के दिखे के चाहिए इनकर सच्चो के मेरा मसाला पीसवावस ली भाई सब धनिया उनिया पाउडर वाउडर ठीक बा। आदत बन का पीसे के पीस दी है कि लहई पीसना मसाला ए राजा जी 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 होई गइल हमरो कहे वाला ए राजा जी होई गइल हमरो कहे राजा जी पीसी जल्दी से लहई पीसना मसाला ओए दिया लहई पीसना ए राजा जी लहई पीसना मसाला आई ही तई में ऊ 4 दिन खातिर बाबा जाके गई आई तई में ऊ 4 दिन खातिर कदी हलवा फिर ओ दर्द दिल के बढ़ा के गइल ओ दर्द दिल के बढ़ा के गइल आई ही तई में ऊ 4 दिन खातिर बागी हलवा मचा के आई तई में वो 4 दिन खातिर बाकी हलवा मसाला किसने पूरा दिखा लहई पीसना मसाला लहई पीसना 3 लाख रुपया दहेज में ले ले बा के बाबूजी हमरा हम थोड़ी हम तो तारा के लेकिन पैसा तो बाबूजी ले ले हमार हम का जानता नहीं। हाँ, हम 3 सब- लाख ले ले कि 5 लाख ले ले आ गड़िया पक्के चढ़ता गड़िया पे हम ही चढ़त नहीं। वापस ले लिहल खेतबा पधार हो वापस ले लिहल मुफ्त में मिलल स्कॉर्पियो कार हो मुफ्त में मिलल वापस ले लिहल खेतबा पधार हो मुफ्त में मिलल 1000 चटकार हो मुफ्त में मिलल 1000 चाकार हो चहल न साली और साला ए राजा जी चहल न साली और साला ए राजा जी लहई पीसना मसाला ए राजा जी लहई पीसना मसाला ए राजा लेकिन ए भैया चलत रहे ई तो सही बात बा। भैया के ससुरारी से मिलल बा एगो गाड़ी भैया के ससुरारी से मिलल बा एगो गाड़ी कि दोनों भाई मिल के चलावे पारा पारी कि दोनों भाई मिल के चलावे पारा पारी कि दोनों भाई भैया के ससुरारी से मिलल बा एगो गाड़ी भैया के ससुरारी से मिलल बा एगो गाड़ी कि दोनों भाई मिल के चलावे पारा पारी कि दोनों भाई मिल के
चलावे पारा पारी कि दोनों भाई मिल के तो घर में पी लेकिन सुनो एगो हम लाइन कहो कहीं ना अटपट रूसेली धानिया जहिया याद अतबा अटपट रूसेली धानिया जहिया याद अतबा हमारी छूटी लिहल माटी में मिलावस हो रुक जाए अब तनिक रह के ठेका में ले ले कि हमारी छूटी लिहल अब फिर हो जा हद माटी में मिलावस हो ई तकिया से घेर दे बेली बयाना हमारे घेर दे बेली पट पट रूसेली धानिया जहिया यावे अतबा पट पट रूसेली धानिया जहिया यावे अतबा एक मिनट भैया कुछ दिन कलकत्ता चटकल में नौकरी कोई नहीं जब जब छुट्टी मिले शनिचर के छुट्टी मिले आओ तो संडे हो जाओ आई जब घरे मुंह फुला ले जब मुंह फुला तो रूसी ना रहुआ तो कम होंगे करत कि नहीं तड़पाओगे नहीं तड़पा लो कि हम देखीला रोजे पहले सुन ली ना गौर से। ना एकरा बात चली पहले हमार सुन ली कि 7 दिन पर आइला हम ताजा होके घरवा ताजा होके ताजा ताजा मछली खा के आवेला कोलकाता से होखेला जियान हमार कूल गाड़ी भाड़ावा अब हफ्ते हफ्ते छुट्टी लेके आओ तनी हाँ कि छुछा ही लवाट हम छुछा ही कहीं चाहे सुखले कहीं कि सुखले लवाट हम जाइला भोरे हो खाते सुमा हमारी छुट्टी लिहल माटी में मिलावस हो ई तकिया से केड़ देबेली बयाना हमार फेर देबेली भैया हेलो हम देखीला रोजे इहे गौर से आई कलकत्ता रोजे सप्ताहे सप्ताहे काहे जाता नहीं रहुआ हम बुझाता नहीं हम सब बुझाता नहीं आई हमरा के यूपी बिहार वाले लोग औरत के पूर्वक ना समझे रहुआ जब रहुआ कहनी नु कि हम 500 बाराती लेके गए रही ऐ शेरनी की तरह अकेले आ गए तो ऐसे ही ना आई रही हम बाप के शेरनी हम सब जानता नहीं रहुआ बारे में ने सुनी बाती टूट जाई ब्यास हम देखीला रोजे इहे गौर से हम देखीला रोजे इहे गौर से राउर चक्कर चलता केहू और से राउर चक्कर चलता केहू और से रोज करते हैं क्या सब मुझे है पता आप ही बोलिए क्या ये बात सही है हेलो बोलिए भैया भैया बोलिए बोलिए एगो रहल पगली 4 दिन पहले छोड़ के चल गई अच्छा आ तू कहते हो कि रोज करते हो क्या सब मुझे है पता लेकिन मतलब पगली आप रहे ही बोलिए क्या ये बात सही है लेकिन सुनो तारा खातिर कि तुमसा कोई प्यारा कोई मासूम नहीं है तुमसा कोई प्यारा कोई मासूम नहीं है तुम जान हो मेरी तुझे मालूम नहीं तुमसा कोई प्यारा कोई मासूम नहीं है तुम जान हो मेरी तुझे मालूम नहीं है कोई प्यारा कोई मासूम नहीं है तुम जान हो मेरी तुम्हें मालूम ए भैया हेलो लेकिन हमारे पति जे किले हो मेरे जागने से पहले हाय रे मेरी किस्मत हो मेरे जागने से पहले हाय रे मेरी किस्मत खो जाती है मैं देर करता नहीं देर हो जाती है देर न हो जाए कहीं देर न हो जाए देर न हो जाए कहीं ए भैया ए ठीक
बा मर्द कबो कबो भटक जाला सर हां एगो लाइन कबो कबो ना अधिकतर कि भटक मर्द के जात बड़ा होले छु छु नर सब सुनिएगा आपन में हर होके घरवा में सुनर कि बाकी दूसरा के कोठी निहरबे करी अहिन का खान मेहरा रोग झगड़ा त के रहिन का लगे कि जब मर्द से हो जब मर्द से मेहरी लड़बे करी तो फटाद मजा बहरी मरबे करी जब मर्द से मेहरी लड़बे करी तो फटाद मजा बहरी मरबे करी सब जगह लेकिन ऐसा नहीं मरे सर अब रोग लगा माई ऐसा नहीं मरे कैमरा